अच्छा है। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। ओ आया, बस आया, बस आया, बस आया, बस आया, बस आया, बस आया। बस आया, बस आया। हाँ, देख संगवारी हो, चक्का के नीचे बिल्कुल रखे। ओ हो हो हो। हा, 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 हा। ये है मजबूती, ये है मजबूती भैया। वाह। संगवारी हो, वापिस से आप मन के स्वागत है हमर नया व्लॉग में। त अभी हमन मंडी आयन, धमधा मंडी, और यहाँ हमन हा सब्जी लेके घर जात रहेन। चश्मा निकाल देथंव, आदत नहीं है ज़्यादा पहने के, मगर धूप के वजह से बात नहीं कर सकंव, तो कैमरा ल बैक करथन, ठीक है। चल तो हट, ऐसे सौरभ, ऐसे हो भैया। तो हमन हा सब्जी लेके, ये हमर धमधा मंडी है, ठीक है। यहाँ से हमन वापिस निकलत रहेन, गाड़ी ल यहाँ पास खड़ा करेन। यहाँ ये देख सकथो बिकत हे, एला हमन हा धमेला, आप मन जानत हो छत्तीसगढ़ी में धमेला का बोलथे गा? धमेला बोलथन। धमेला बोलथन। जैसे भी हो, ये टप वगैरह भी है। टप। तो हमन सुबह आयन ना मंडी, तो एमन एकदम कचार कचार के देखात रहिस हे दे। ये दे कचारे हे, सब ये करे हे। तो का भाव हे, कैसे हे रेट वगैरह पूछथन एमन ला। ये धमधा मंडी में हवय अउ ये ह पेट्रोल पंप के पास हे। अभी कचार कचार के देखाइस भैया, हमर शॉर्ट वीडियो में आप मन देखू। अरे बाप रे, ये दे धनिया बो देगा एकर। क्या रेट है भैया, बताइए थोड़ा। ये 350 का जोड़ी है। 350 का जोड़ी है। 17 नंबर जोड़ी आएगा, फुल गारंटी आएगा। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ। ये 700 का जोड़ी है। 700 रुपए का जोड़ी में। ब्रेकेबल माल है। अरे बाबा रे। ओ हो हो। 350 का एक। ठीक, ठीक। यहाँ पे और है, ये बड़ा वाला है। 400 रुपए का एक आएगा। 400 रुपए का एक। हाँ, हाँ। ओ हो हो हो। ठीक, ठीक। कौन सा मटेरियल बताए थे आप? पीपी फाइबर है। पीपी फाइबर, पीपी फाइबर है संगवारी हो। 30 लीटर में आएगा, 400 रुपए का आएगा। 400 रुपए का एक आई, ठीक। ये 150 लीटर का है, 700 रुपए का आएगा। 700 रुपए। ये रेट बता रहे हो, ये फिक्स रेट है कि कुछ ऑप्शन है कम वो कम ज्यादा करके देंगे आप। देंगे, कम ज्यादा हो सकत है रेट ह। क्वालिटी वगैरह देखा डरे हन, देखाबो आप मन ला, वो बजा के बता दिस। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। टेस्टिंग देखावत संगवारी हो। गाड़ी के नीचे, ओहो। हार्वेस्टर के नीचे लगाना। रुक जा, रुक जा, कुछ मत। उसके नीचे डाल के देंगे ना आपको। मजबूत आदमी किथे ना, का किथे का एक ठो गारंटी वाला एक कहावत है। फेविकोल का जोड़ वाले। हाँ, हाँ, हाँ। आदमी कहीं चीज के गारंटी नहीं दे, मगर दे के भैया आजकल गारंटी ऐसे देवत हे। गाड़ी के इंतजार है, बड़े ट्रक वगैरह आतिस ना, मगर वो पेचक गे यार, वो तो एकदम ज्यादा जी। हाँ। देखथन रुकथन, बड़े गाड़ी आ जाए यार। एक आध ठो बड़े गाड़ी आतिस त निकल गे एक ठो। इंतजार करे लगी, ऐसे लगत कि वीडियो रोके लग गया। हाँ, बस आया, बस आया। मजबूती अच्छा है। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। ओ आया, बस आया, बस आया, बस आया, बस आया, बस आया, बस आया। बस आया, बस आया। हाँ, देख संगवारी हो, चक्का के नीचे बिल्कुल रखे। ओ हो हो हो। आ हा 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 हा। ये है मजबूती, ये है मजबूती भैया। वापिस से उसने हो गए, चेपट गए, ओखर बाद देख सकत हो। ओ हो हो। भई गे भैया, बस, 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 हम भी डर लग गए, टूट टूटा जाही, ये हो जाही कि के। अउ ये जेन पहली बार नहीं है, 10 आदमी को भी ऐसा करके दिखा चुके होगे। 10 नहीं, 20 आदमी को दिखा चुका हूँ। हाँ, देख संगवारी, हाँ, तो ये ऐसे नहीं है कि हम भी मतलब पहली बार देखात हे, दसों बीसों झन ल ऐसे मार मार के पटक पटक के देखा रहे, मगर ये हो हो, चेपट जाथे, फिर वापिस से हो जाथे। हाँ, कौन से छेदा भी नहीं होएगा, कौन से एक बने हैं मटेरियल के। ठीक, हाँ, तो ठीक है, चलथन यहाँ से, ज़्यादा लेट नहीं करन। बाकी तो आप मन ला बता देन का है, कैसे है। और कुछ बताओगे क्या भैया कि जाए हम लोग? हो गया? भैया, यही मटेरियल है अपने पास, पीपी फाइबर वाला, फुल गारंटी वाला। कहाँ से हैं आप लोग? मैं मध्य प्रदेश मंदसौर से हूँ। मंदसौर, मध्य प्रदेश से। ठीक, ठीक। माल अच्छा है भैया। होता है, बिक्री वगैरह होता है? होता है, डेमो दिखाएंगे तो बिक्री होएगा। जी, जी, ठीक। तो अभी डेली यहीं लगाने वाले हो? डेली लगाया, 2 दिन से अच्छा सप्लाई हुआ इधर। ठीक है, हम वीडियो में बता देते हैं कि अगर किसी को लेना होगा तो संगवारी हो, अगर कोनो ल जरूरत होही, अगर धमधा के आसपास के होहू, तो धमधा मंडी के बाजू में मिलत हे, पेट्रोल पंप के सामने भारत पेट्रोलियम पंप हे, पेट्रोल पंप हे भारत के, भारत पेट्रोल पंप के बाजू में हवय। तो आप मन आहू अउ ले सकत हव, गारंटी हे, मजबूती हे, आप मन ह डेमो वगैरह देख सकत हव। ठीक है भैया, तो चलथन यहाँ से। ये है हमर सब्जी गाड़ी। ये दे, सिंगी भांटा ले हव संगवारी हो आज मैं ह, देसी वाला। गोभी भी ले हव, टमाटर भी एक नंबर ले हव। तो ठीक है, चलथन, मिलबो आप मन ला फिर से नया ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय श्री राम।